जय हो। महाराज की जय हो। अपने अपने माता पिता गुरु चरणों की जय हो। बोलिए सत्य सनातन धर्म की जय हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। वर्णानामर्थ संघानाम राम, रसानाम छंदसामपि हो राम। मंगलानाम च कर्तारो हे राम। वंदे वाणी विनायको राम। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। ऐसी सुबह न आए राम, आए ना ऐसी शाम राम। जिस दिन जुबां पे मेरी हो राम, जिस दिन जुबां पे मेरी हो राम, आए न प्रभु का नाम राम, ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए न प्रभु का नाम राम, ऐसी सुबह न आए राम। आए न ऐसी शाम राम, ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम राम, ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम, ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। राम भजो राम हो, राम भजो राम, राम भजो राम भजो राम सिया राम। राम भजो राम भजो राम राम, राम भजो राम भजो राम भजो राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाई है राम। प्यासी आत्मा बन के जोगन तेरी शरण में आई हो राम। मन मंदिर में वास है तेरा, ऐसी छवि बसाई हो राम। प्यासी आत्मा बन के जोगन तेरी शरण में आई हो राम। मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाई है राम। प्यासी आत्मा बन के जोगन तेरी शरण में आई हो राम। मन मंदिर में वास है तेरा, ऐसी छवि बसाई हो राम। प्यासी आत्मा बन के जोगन तेरी शरण में आई हो राम। तेरे ही चरणों में प्रभु जी, तेरे ही चरणन में प्रभु है मेरा प्रणाम राम। ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए न प्रभु का नाम राम, ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए न प्रभु का नाम राम। ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम रन करकस राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। आरुग हे कलसा हो रामा, आरुग बाती राम, आरुग दिया ना जलाहूँ हो राम। हो सिया राम, आरुग दिया ना जलाहूँ हो राम। सिया रामा हो सिया राम। रामा हो सिया रामा हो सिया रामा हो सिया राम। रामा हो सिया रामा हो सिया राम। आरुग हे कलसा रामा, आरुग बाती राम। आरुग हे कलसा रामा, आरुग बाती राम। आरुग दिया ना जलाओं हो सिया राम, आरुग दिया ना जलाओं हो राम। आरुग दिया ना जलाओं हो सिया राम, आरुग दिया ना जलाओं। आरुग हे कलसा रामा, आरुग बाती राम। आरुग हे कलसा रामा, आरुग बाती राम। आरुग दिया ना जलाओं हो सिया राम, आरुग दिया ना जलाओं हो राम। आरुग दिया ना जलाओं सिया राम, आरुग दिया ना जलाओं। आरुग दिया ना जलाओं हो सिया राम, आरुग दिया ना जलाओं। आरुग दिया ना जलाओं हो सिया राम, आरुग दिया ना जलाओं। ओ रामा रामा, आ रामा रामा, ओ रामा रामा, आ रामा रामा। रामा रामा हे रामा हे रामा, रामा हे राम। रामा हे रामा हे रामा, रामा हे राम। राम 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 राम। गाबे के नहीं बता दे ना राम, भजबे के नहीं बता दे ना राम। गाबे के नहीं बता दे ना राम, भजबे के नहीं बता दे ना राम। काकर गे राम, का भइगे राम, काकर गे राम, का भइगे राम। कोन माया तोला बांधे रे पगला दीवाना। हरि भजन ला, प्रभु भजन ला, मन मा बसा ले ना राम। हरि भजन ला, प्रभु भजन ला, मन मा बसा लेबो राम। ओ रामा रामा, आ रामा रामा, ओ रामा रामा, आ रामा रामा। रामा रामा हे रामा हे रामा, रामा हे राम। रामा रामा हे रामा हे रामा, रामा हे राम। राम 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 राम। गाबे के नहीं बता दे ना राम, भजबे के नहीं बता दे ना राम। गाबे के नहीं बता दे ना राम, भजबे के नहीं बता दे ना राम। काकर गे राम, का भइगे राम, काकर गे राम, का भइगे राम। कोन माया तोला बांधे रे पगला दीवाना। हरि भजन ला, प्रभु भजन ला, मन मा बसा ले ना राम। हरि भजन ला, प्रभु भजन ला, मन मा बसा लेबो राम। मन मा बसा ले ना राम, मन मा बसा ले ना राम। मन मा बसा लेबो राम, मन मा। भजो ना रामा सिया, रामा सिया, रामा। भजो ना रामा सिया, रामा सिया, राम। भजो ना रामा सिया, रामा सिया, रामा। भजो ना रामा सिया, रामा सिया, राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया, राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया, राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया, राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया, राम। राम सिया राम, राम सिया राम। राम सिया राम, राम सिया राम। गा लेबो, गा लेबो, गा ले भजन सिया राम। गा लेबो, गा लेबो, गा लेबो नंद सिया राम। राम भजो ना राम, राम जपो ना राम, राम भजो ना सिया राम। ओ सिया राम, रामा भजो ना सिया राम। ओ सिया राम, रामा भजो ना सिया राम। ओ सिया राम, रामा भजो ना सिया राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को, राम गणपति को मनाओ। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। हो राम, प्रथम चरण गणपति को हो राम, प्रथम चरण गणपति को हो राम। प्रथम चरण गणपति को राम, प्रथम चरण गणपति को राम। प्रथम चरण गणपति को हो राम, प्रथम चरण गणपति को हो राम। प्रथम चरण गणपति को राम, प्रथम चरण गणपति। गणपति को मना, गणपति को मना, प्रथम चरण गणपति को राम। गणपति को मना, गणपति को मना, प्रथम चरण गणपति को हो राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को मनाओ। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण। श्री गुरु चरण सरोज रज हो राम, निज मन मुकुर सुधार हे राम। बरनउँ रघुवर विमल जसु हे राम, जो दायक फल चार हो राम। बुद्धिहीन तनु जानिके रामा, सुमिरउँ पवन कुमार हे राम। बल बुद्धि विद्या देहु मोहे हो राम, हरहु कलेस विकार हो राम। बोल हनुमंत लला महाराज की जय हो। राम कथा में हो रामा, ये आवो आवो हनुमान हो राम। हरि कथा में हो रामा, ये आवो आवो हनुमान हो राम। हरि कथा में हो रामा, आवो आवो हनुमान राम। राम कथा में रामा, आवो आवो हनुमान राम। हरि कथा में रामा, आवो आवो हनुमान राम। राम कथा में रामा, राम कथा में रामा, हरि कथा में रामा। राम कथा में रामा, हरि कथा में रामा। राम कथा में रामा, हरि कथा में हो रामा। राम कथा में रामा, हरि कथा में रामा। राम कथा में रामा, आवो आवो हनुमान राम। राम कथा में रामा, आवो आवो हनुमान राम। हरि कथा में रामा, आवो आवो हनुमान राम। धन्य हमर भाग सिया राम। विश्व वंदनीय माँ भारती के इकलौती दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी सिया राम। अउ हिंदुस्तान के हृदय स्थल में 33 ठन जिला ला अपन प्यारा बाहाँ में समेटे हमर प्यारा प्रांत छत्तीसगढ़ सिया राम। अउ छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा म बसे पावन धरा धाम छाती के पवित्र भुइयां ला कहो सिया राम। जेन मेर अखिल ब्रह्मांड के नायक परमात्मा राघवेंद्र सरकार के असीम कृपा स्वरूप सिया राम, राम कथा के अविरल धारा हे तेह प्रवाहित होवत हे, कथे सिया राम। ये राम कथा के अविरल बहावत गंगा के धारा में सिया राम, आज राम कथा सुने के बहाना हमर जइसे ये अबोध लइका मन ला आशीर्वाद दे स्वरूप सकलाय आप समस्त जनमानस ला कहूँ सिया राम। माता में माता कौशल्या के समान महतारी मन ला सिया राम, धीर धरइया अपन जीवन के अनुभव के बटइया सिया राम, याज्ञवल्क्य भरद्वाज मुनि के समान पावन धरा धाम के बुजुर्ग सियान मन ला कहूँ सिया राम। राजा दशरथ तुल्य पिता मन ला सिया राम, राघवेंद्र सरकार प्रभु राम जइसे बड़े भइया मन ला, राखी पुन्नी के रस्ता जोहत बइठे मयारू बहिनी मन ला कहूँ सिया राम। अपन अपन जगह में हाँसत खेलत कूदत मटकत येन केन प्रकारेन बइठे नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला कहूँ सिया राम। आज छाती के पावन भुइयां हे सिया राम, जेन हर राममय हो गे हे, जहाँ परमात्मा स्वयं आके विराजे हे, कहे सिया राम। आज यहाँ बोहावत गंगा के धारा में सिया राम, हमर जइसे अबोध लइका मन ला गोता लगाए के, डुबकी लगाए के अवसर मिले हावे, कहूँ सिया राम। धन्य हमर भाग हे सिया राम। आज ये राम कथा के आयोजन के करइया पावन धरा धाम छाती के आयोजक समिति के जम्मो सदस्य मन ला कहूँ सियाराम। जेन मन अपन ग्राम के प्रत्येक जीव के जीवन के कल्याण के खातिर सियाराम परमात्मा के अमृतमय कथा के आयोजन आपके प्रधान में करा हे, कहे सियाराम। ये आयोजन ला सफल बनाए बर सियाराम अपन खून पसीना मेहनत के गाढ़ी कमाई ला ये धर्म मंच ला दान के देवइया सियाराम, वो जम्मो कर्मवीर दानदाता मन ला कहो सियाराम। अपन मधुर मधुर वाणी से आपला हमला सबला एकता के सूत्र में, समरसता के सूत्र में पिरो के रखइया सियाराम, परम ऋषि में उद्दालक और मंच के संचालक गुरु जी ला कहो सियाराम। हमर कांकेर क्षेत्र के श्रेष्ठ संचालक हमर उद्घोषक महोदय जी कहो सियाराम। जिकर श्री चरण में घलो प्रणाम हे, कहो सियाराम। कौशल्या भंडार में भूखे बर भोजन के व्यवस्था करइया सियाराम, जम्मो भोजन व्यवस्था के प्रभारी मन ला कहो सियाराम। जेन साउंड सिस्टम के माध्यम से सियाराम छाती के गली खोर में हमर कौआ असन के आवाज हावे तेन हर जावत हे, कहे सियाराम। वो साउंड सिस्टम वाला भैया मन ला कहो सियाराम। आप जम्मो के श्री चरण कमल में सियाराम, आप सबके पावन श्री चरण कमल में राम सिया राम मैं सब जग जानी हो राम। रामा सिया रामा, रामा सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा। आप सबो के पावन चरण कमल में सिया राम, सिया राम मैं सब जग जानी, प्रणाम जोरि जुग पानी। ये भाव ला लेवत सिया राम, आप सबके पावन चरण कमल में श्री जय भोले लोक सांस्कृतिक रामधुनी व मानस परिवार सिया राम, ग्राम डोकला, तहसील चारामा सिया राम, जिला उत्तर बस्तर कांकेर के लइका मन के आप सबके पौरी में दंडवत प्रणाम हे, कहे सिया राम। जय सिया राम। आप सबके श्री चरण कमल में सिया राम, ये बस्तर अंचल के लइका मन के पावन श्री चरण कमल में बारंबार प्रणाम हे, सत सत नमन हे, कहो सिया राम। जय सिया राम। आवन सिया राम, मिले समय में आज आप सबला बतइस गौतम गुरुदेव जी, जेन प्रसंग के चर्चा में आप सबो के बीच रखे बर जात हंव सिया राम। कथा के नाम हे जयंत मोह, कहे सिया राम। जय सिया राम। प्रसंग हे जयंत मोह सिया राम, अउ जीव के जीवन में मोह आथे। आज एला आप अउ हम सब मिल करके जाने के प्रयास करबो, कहो सिया राम। जय सिया राम। भगवान भूत भावन भोलेनाथ कैलाश पर्वत में बइठे रहय सिया राम। माता भवानी पार्वती मैया हावे भगवान भोलेनाथ ला जा करके कथे, कस हो भोला, अउ एक ठन बात पूछथंव तोला या, रात दिन ये कैलाश में बइठे रथस अउ राम राम जपत रथस, कहे सिया राम। भगवान भोलेनाथ ला माता पार्वती मैया कथे, कस भोला, ये कैलाश में बइठे बइठे रात दिन भगवान के नाम जपत रथस, राम राम जपत रथस, येकर बारे में महूं ल बता देते त तोर संग में मोरो चोला हर तरतिस का, कहे सिया राम। माता पार्वती मैया कथे, प्रभु, कैलाश में बइठे बइठे आप राम राम जपत रथो सिया राम, ये राम के बारे में महूं ल बता देते स्वामी, तब मोरो जीवन के कल्याण हो जतिस, कहे सिया राम। वो कैलाश पर्वत में माता पार्वती हावे सिया राम, अपन घर वाला, अपन सुवारी परमात्मा भोलेनाथ ला कथा पूछथे, कहे सिया राम। वो कैलाश पर्वत में माता पार्वती हावे अपन घर वाला ला कथा पूछे सिया राम। का ये छाती गांव के माता पार्वती मन अपन घर के घर वाला ला कथा पूछथव? इहाँ पार्वती मैया मन अपन घर वाला ला कथा पूछथो का सिया राम? कइसे कहीं नहीं कहा। अच्छा, बस्तरिया के बात समझ में आवत तो हे ना? आवत हे कि नहीं आय? भात नहीं कहा, तइसे लागथे। भोजन करे हो, नहीं करे हो? करे हो, एदे डहन के आवाज आथे, अभी डहन। अउ नी करे हो करके आ, करके आ, काबर? बिना भोजन के भजन नी हो सके। त पहिली भोजन, फिर भजन कहे सियाराम। जय सियाराम। माता पार्वती ल हवे भगवान भोलेनाथ ल कथा पूछिस कैलाश पर्वत में। मैं कथों ये छाती गांव में घलो माता पार्वती मन हावो, जिकर घर भोलेनाथ मन हे कहे सियाराम। जय सियाराम। का आपो मन हर एक आध दिन कहे हो, हे मोर घर वाला भोलेनाथ, कतिक दिन ले असने बइठे रहबे, महूं राम कथा बता दे, ते पूछे? एको झन पूछे? बोले, कहीं नहीं पूछे, कहे सियाराम। जय सियाराम। आज ये कलयुग में कथा कहानी हर नंदावत हे सियाराम, वो तो धन्यता के बात हे। त्रिदिवसीय राम कथा के आयोजन हो हे, तब आप सब जुर मिल के सकला गे हो, नहीं ते आजकल कथा कहानी नंदा गे हे। अउ टीवी में आथे 8 बजे सीरियल का पवित्र रिश्ता, साथ निभाना साथिया, इस प्यार को क्या नाम दूं कथे सियाराम। जय सियाराम। ईमान से एकर जमाना आ गे हे, कथा कहानी नंदा गे, टीवी सीरियल के जमाना आ गे सियाराम। आज कहूँ टीवी में रामायण के प्रसारण होय 8 बजे, त गुड्डू के मम्मी हर कही तेन गुड्डू के पापा, 8 बज गे, प्रतिज्ञा चालू हो गे होइया कथे सियाराम। जय सियाराम। आज से 10 वर्ष पहिली, 15 वर्ष पहिली के समय ला देखा सियाराम, आज से 10-15 वर्ष पहिली रामायण के प्रसारण होय सियाराम। हमन बहुत छोटे-छोटे रहेन तब घलो देखे रहेन, पर मैं 10 से 15 साल के पहिली बात ला लेथंव सियाराम। आज से 10-15 साल पहिली रामायण के प्रसारण होय, अतकी बड़ लइका हे, बांटा धरे हे ततकी बड़। भले राम कोन हे तेला नी जाने, फेर रामायण ला देखे बर टीवी के आघू बइठ जा रहा हे। आजकल बइठथे का? आजकल नी बइठे। वो तो कार्टून चैनल कहाँ के खोजत रथे कथे सियाराम। वो कैलाश में माता पार्वती कथे, स्वामी, मोला भगवत कथा सुना देते, राम कथा ला बता देते कहे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, ते कथा पूछत हस ते मैं तोला कथा बताहूं सियाराम। जेन प्रसंग ला मैं तोला सुनाए बर जात हूं पार्वती, देवता मन के राजा हे देवराज इंद्र, जेकर बेटा के नाम हे जयंत कहे सियाराम। अउ ये जयंत के जीवन में सियाराम मोह आइस, ये कथा ला मैं तोला बतावत हूं कहिन सियाराम। आवन कथा में जाए से पहिली सियाराम, देवन में महादेव, माता में माता पार्वती जी कर पुत्र हे भगवान गजानन जी महाराज सियाराम, जेकर पौरी में छोट छोट श्रद्धा सुमन अर्पित करथन कहे सियाराम। गज वंदना हे राम, आ सदानंद राम, करूं मैं वंदना हो राम। माथ में हो राम, सेंदूर विराजे हो राम, गौरी के ललना हे राम, आहा गजानंद राम, करूं मैं वंदना हे राम, सदानंद राम, करूं मैं वंदना हो राम। बोलिए गजानंद महाराज की। गौरी के गणराजा गजानंद पहले तोला मनावा हो राम। गौरी के गणराजा गजानन पहली तोला मनावा राम। गौरी के गणराजा गजानंद पहले तोला मनावा हो राम। गौरी के गणराजा गजानन पहली तोला मनावा। पहली तोला मनावा गजानन, पहली तोला मनावा राम, पहली तोला मनावा राम। तोला मनावा गजानन, पहली तोला मनावा राम, पहली तोला मनावा। पहली तोला मनावा सदानंद, पहली माथ नमावा राम, पहली तोला मनावा राम। पहली तोला मनावा गजानन, पहली तोला मनावा राम, पहली तोला। ये गौरी के गण राजा गजानन, पहिली तोला मनावहूँ राम। गौरी के गण राजा गजानन, गौरी के गण राजा गजानन, पहिली तोला मनावहूँ राम। गौरी के गण राजा गजानन, पहिली। आज माता पार्वती मैया हावे ते भगवान भोलेनाथ ला पूछे हे। भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, जयंत मोह के कथा ला मैं तोला बतात हों, ध्यान लगा के सुनबे, कहे सियाराम। जय सियाराम। आज प्रसंग के नाम हे सियाराम जयंत मोह। अब आप कथा ला सब जानथो, सबले पहिली हमन ला मोह हरे का, तेला जानना पड़ही, कहे सियाराम। जय सियाराम। सबले पहिली मोह किहिन काला सियाराम? सबले पहिली एला जानना पड़ही। त गोसाई जी महाराज लिखिन, मानस में गोस्वामी जी महाराज किहिन, मोह सकल व्याधिन कर मूला, और तिन तहि उपजय बहु कर सूला, कथे सियाराम। जय सियाराम। सकल व्याध हे सियाराम, जेन हर मोह के कारण हे। बोले, एला पढ़ ले, नीचे में रूपांतरण लिखा हे, ओला पढ़ ले, पढ़े के बाद में समझ इसका कोई नहीं आने वाला सियाराम। मानस में जतका बात गोस्वामी जी महाराज लिखिन, तेला पढ़ अउ पढ़ करके चिंतन कर सियाराम, वो में मंथन कर, मनन कर, तब जाके कोई बात हावे तेन समझ में आही, कहे सियाराम। गोस्वामी जी महाराज सहज भाव में समझाए के प्रयत्न करिन सियाराम कि वास्तविक में मोह कथे काला, कोनो संत घलो किहिन, कहे सियाराम। जय सियाराम। मोह किहिन काला सियाराम, त साधारण बोलचाल में जानन, मोह अर्थात जानना और नहीं जानना, ज्ञात और अज्ञात, कहे सियाराम। जय सियाराम। मोह अर्थात जानना, नहीं जानना, ज्ञात अज्ञात सियाराम। हमन जानथन ये शरीर कइसना हे, किहिन ईश्वर अंश जीव अविनाशी। भगवान हावे तेन हर जीवात्मा ला ये शरीर में प्राण ला बसा दे हे सियाराम, तब ये शरीर के संचालन होवत हे, कहे सियाराम। जय सियाराम। हमला पता हे जेन दिन ये शरीर से प्राण निकलिस सियाराम, ये हाड़ मांस के काया हे ते राख हो जाही, माटी में मिल जाही, कहे सियाराम। जय सियाराम। पर का सोच के देखन, हमन ले सब चीज ला जानत हन, फिर भी माने बर तैयार हन का? माने बर तैयार नहीं हन, कहे सियाराम। जय सियाराम। हमला पता हे कि मरे के बाद शरीर हावे राख होही, माटी होही सियाराम, पर सोच के देखन, जब तक के आदमी जिंदा हे तब तक वो कहत रथे सियाराम का, मोरे, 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 कथे सियाराम। जय सियाराम। जब तक आदमी जिंदा हे मोरे, मोरे, मोरे कहत हे सियाराम, अउ मोर, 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 मोर कहत कहत मरत हे, कथे सियाराम। जय सियाराम। सोच के देखन, ये संसार में कोई चीज हमर हे? जतका जी ये चीज हे, सब चीज मालिक के हे, लेकिन हमन जनम धरे, होश ला संभाले, तेन दिन ले मोरे मोरे कहत हन, मरत हन, कहे सियाराम। जय सियाराम। निसदिन हमला पता हे सियाराम, मर जबो त कोई चीज संग में जाने वाला नहीं। पर सोच के देखा, जियत ले आदमी कहत रथे, मोर खेत, मोर खार, मोर पुत्र, मोर परिवार, मोर मोटर, मोर कार, कहे सियाराम। जय सियाराम। हमला सब चीज पता हे, लेकिन हमन जान के भी माने बर तैयार नहीं सियाराम। एकरे नाम तो मोह आय। अउ एक साधारण बोलचाल के भाषा में आप ला समझा देंव, मोह किहिन काला। आज वर्तमान समय सन 2024 हावे चलत हे सियाराम। आज 2024, आज से 4 से 5 साल पहिली सियाराम कोरोना नामक बीमारी आय रहिस, कहे सियाराम। जय सियाराम। कोरोना बीमारी जानथो नहीं सियाराम? कोरोना जानथो नहीं? एती वाली मन जानथो नहीं कोरोना ला? जानथो ना? मतलब जेन ह जियत होही, वो मरत ले कोरोना नहीं भुला सके, कथे सियाराम। जय सियाराम। मैं मोह के उदाहरण कहत हों, कोरोना समय में घलोक मिलिस, ओकर पहिली घलोक मिले, अब भी मिलथे। अतका बड़ के डब्बा जेकर नाम हे गुड़ाखू डब्बा, कथे सियाराम। जय सियाराम। के रुपया मिले कोरोना पहिली गुड़ाखू डब्बा? के रुपया मिलत रहिस सियाराम? कोरोना पहिली के रुपया मिले कथों? 5 रुपया, 7 रुपया, फ्री मिले। के रुपया? 7 रुपया। अउ कोरोना बीमारी लगिस तहन गुड़ाखू के रुपया हो गे? 100 रुपया। घसइया छोड़िस का? घसइया छोड़िस? नहीं छोड़िस। त मोह का हे? जेन आसक्ति ले हम जुड़ गे हन। हमला पता हे गुड़ाखू लिखाय रथे, मंजन गुड़ाखू स्वास्थ्य के लिए हानिकारक है, पर हमन जानत हन, फेर माने बर तैयार नहीं हन। एकरे नाम तो मोह आय हे सियाराम। जेन ला आदत रहिस होही, ओ कहा जान गुड्डू पापा एक ठन घलोक लान लेके लानबे या, नित कोरोना नी मरों दई, मैं गुड़ाखू बिना मर जाहूं कथे सियाराम। एकरे नाम तो मोह सियाराम। भगवान भोलेनाथ माता पार्वती ला किहिन, संत शिरोमणि गोस्वामी जी महाराज अरण्य कांड दोहा क्रमांक 1 में लिखिन कहे सियाराम। राम अति कृपाल रघुनायक राम, राम सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम। सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम सिया। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम। गोस्वामी जी महाराज हवे रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्य कांड दोहा क्रमांक 1 में किहिन सिया राम। अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह सिया राम। भगवान राम अति कृपाल रघुनायक, रघुनायक किहिन कोन ला? त कथे परमात्मा राम ला कहे सिया राम। अब भगवान राम है कइसना? तब गोस्वामी जी महाराज किहिन अति कृपालु। अउ अति मतलब होथे का? अति मतलब का होथे? बहुत ज्यादा। हमन हमर बोलचाल में कहिथन नहीं कि फलाने के लइका ह अड़बड़ के अति हे या, अइसने कहि कहिथन त अति मतलब किहिन, अति मतलब बहुत ज्यादा। कहे के बाद गोसाई जी महाराज कथे, भगवान राम हावे तेन हर अति कृपालु हे, भगवान राम हावे तेन अति दयालु हे सिया राम, जेन हर दीन पर, हीन पर, गरीब पर, सब पर कृपा करने वाला वो परमात्मा राम हे कहे सिया राम। वास्तविक में सिया राम सदा दीन पर नेह, भगवान हावे सदा दीन पर, हीन पर, गरीब पर, सब पर कृपा करइया हे। पर का अइसना भगवान हे सिया राम, तेकर संग में घलोक छल हो सकथे का? नहीं हो सके। पर प्रस्तुत प्रसंग में गोसाई जी महाराज कथे, अइसना भगवान राम हे सिया राम, तेकर संग में घलोक छल हो गे। तासन आई किन्ह छल, मूरख अवगुण गेह। एक मूर्ख हावे सिया राम, जेन हर भगवान संग में छल करथे कहे सिया राम। दोहा क्रमांक 1 के सबले ऊपर में गोसाई जी महाराज चौपाई लिखिस सिया राम। अरण्य कांड के शुरुआत में कहे सिया राम। गोस्वामी जी महाराज लिखिन, एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए कहे सिया राम। एक बार शब्द के प्रयोग करे हे सिया राम। अउ रामचरित मानस प्रमाण हे, आप रामचरित मानस खोल करके देखना, जब जब गोस्वामी जी महाराज एक बार शब्द के प्रयोग करे हे ना, मानस में कोई ना कोई विचित्र घटना अवश्य घटे हे कहे सिया राम। आज यहू जगह एक बार शब्द के प्रयोग करिन। एक दिन के बात रहय, माता सीता हावे तेन हर कहे सिया राम। आप सब जानथो, अरण्य कांड में भगवान राम ला 14 बरस के वनवास हो गे हे सिया राम। भगवान राम हावे तेन हर संग में माता सीता अउ छोटे भाई लखन लाल महाराज के संग में सिया राम चित्रकूट नामक जगह में वनवास के समय ला काटत रहय कहे सिया राम। एक दिन के बात रहय, माता सीता हावे भगवान राम के तीर में जाथे, कथे, प्रभु, मैं सुने हों स्वामी, अउ देखे घलोक हों कहे सिया राम। माता सीता कथे, स्वामी, मैं देखे हों, हमर माता बहिनी मन अड़बड़ के श्रृंगार करथे सिया राम। मोरो मन में श्रृंगार करे के इच्छा हे कहे सिया राम। भगवान राम ला माता सीता कथे, मैं सुने हंव स्वामी अउ देखे घलोक हों, हमर माता बहिनी मन अड़बड़ के श्रृंगार करथे सिया राम। वास्तविक बात, ये जगह सब कथा सुने ला हो, बिना श्रृंगार करे दर्पण देखे कोई नहीं आहो कहे सिया राम। जानकी मैया हावे भगवान राम ला कथे, स्वामी, मोर मन में आज श्रृंगार करे के प्रबल इच्छा हावे सिया राम, आप मोर श्रृंगार कर देतेव, मोला श्रृंगार करे के इच्छा हे कहे सिया राम। भगवान राम रहय जानकी मैया के बात ला सुने, कथे, कइसना कथस सीता? ते कथस मोर श्रृंगार बर हीरा मोती लेके लानो, सब चीज ला तो अयोध्या छोड़ के आ गे हों, कहे सियाराम। आप सब जानथो सियाराम, भगवान चित्रकूट में जब हे त कइसना हे, त किहिन तापस भेष विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी, कथे सियाराम। तपस्वी के रूप धारण करे हे भगवान राम, अउ 14 वर्ष के वनवास काल में चित्रकूट में समय बितात हे। भगवान राम के बात ला सुने जानकी मैया कथे, स्वामी, मैं आप ला सोना चांदी हीरा मोती थोड़ी ना मांगे हों, मैं सोना चांदी हीरा मोती जेवरात नहीं मांगत हों, कहे सियाराम। भगवान राम कथे, ते सोना चांदी हीरा मोती नहीं कहस सीता, त ते कथस श्रृंगार, त ते सोना चांदी नहीं मांगस, त तोला चाहिए का, एला मोला बता, कहे सियाराम। माता सीता रहय ते कथे, स्वामी, मोर वो श्रृंगार कर स्वामी, मैं सोना चांदी के श्रृंगार नहीं कहत हों। माता सीता रहय भगवान राम ला किहिन सियाराम, सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों राम, सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों राम, सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों राम, तोरे चरण के धुर्रा मांगों मयारू रामा, तोरे चरण के धुर्रा मांगों मयारू रामा, तोरे चरण के धूल मांगों। सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों राम, सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों राम, तोरे चरण के धुर्रा मांगों मयारू रामा, तोरे चरण के धुर्रा मांगों मयारू राम, तोरे चरण के धूल मांगों मयारू राम, तोरे चरण के धूल। भगवान राम रहय तेन हर माता सीता ला किहिन, सीता, ते सोना चांदी नहीं मांगस त कइसना श्रृंगार के बात करत हस? भगवान राम के बात ला सुने माता सीता कथे, स्वामी, मोला सोना चांदी हीरा मोती ये श्रृंगार नहीं चाहिए सियाराम। जेन श्रृंगार के मैं बात करत हों स्वामी, त आप मोला वइसना श्रृंगार ले सजा देव, जेन श्रृंगार हर महर महर मम्हाय, कहे सियाराम। जय सियाराम। माता सीता हवे भगवान राम ला कथे, स्वामी, अइसन श्रृंगार आप मोर कर देते, जे श्रृंगार हर महर महर मम्हाय सियाराम। अब अतका झन नारी शक्ति ये जगह में बइठे हो सियाराम। माता सीता कथे भगवान राम ला कइसन श्रृंगार कर, जे श्रृंगार हर महर महर मम्हाय। आप सब अतका नारी शक्ति ये जगह में बइठे हो सियाराम, कहीं ना कहीं सब श्रृंगार करके आ हो। हाथ में चूड़ी पहिरे हो, वहू एक ठन श्रृंगार आय, कहे सियाराम। हाथ के चूड़ी श्रृंगार हरे नहीं दीदी हो? ए हाथ के चूड़ी श्रृंगार नहीं आप मन के? हरे ना, एती वाली मन बर। हरे को सियाराम, हरे। माता सीता कथे, अइसन श्रृंगार कर प्रभु, जे श्रृंगार हर मम्हाय। चलो, आप अपन हाथ ला आगू डहन करो, त अइसे आगे डहन करो। लेन करो सियाराम। हाथ ला आगू डहन करो, अउ अइसे वो हाथ के चूड़ी ल खनकाओ, अउ ले सूंघ के देखो मम्हाथे का। मम्हाही। त माता सीता कथे, अइसन श्रृंगार कर, जे श्रृंगार हर मम्हाय। ते सेती महूं कथों, हाथ ला आगू डहन करो, चूड़ी सूंघ के देखो का मम्हाथे का, नहीं मम्हाय। त माता सीता कइसन श्रृंगार ला किहिन होही? मम्हाथे का हर, का हर मम्हाथे? नहीं जानो? फूल हर मम्हाथे का हर, फूल हर, जेकर नेचुरल सुगंध हे, जेकर प्राकृतिक महक हे, वो फूल हे, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान राम रहय जानकी मैया के बात ला समझे सियाराम। चित्रकूट में फूल ला तोड़ के लाने हे, अउ वो फूल ला तोड़ के ला करके सुंदर आभूषण गहना बनाथे, कहे सियाराम। जय सियाराम। सीता ही पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर सुंदर, कहे सियाराम। भगवान राम ह फूल ला तोड़ के लाने, सुंदर आभूषण बनइस, गहना बनइस सियाराम। जानकी मैया ला आज भी चित्रकूट नामक जगह में स्फटिक नाम के शिला हे, पथरा हे, कहे सियाराम। जय सियाराम। वो स्फटिक शिला में, पथरा में भगवान राम जानकी मैया ला बइठारिस अउ श्रृंगार करे बर गिस। सीता ही पहिराए प्रभु सादर, सम्मान के साथ में भगवान राम ह जानकी मैया ला बैठारिस, पाछू डहर गिस अउ जानकी मैया के केस ला पकड़े हे, सिया राम बाल ला पकड़े हे अउ सुंदर बाल ला संवारे बर लगिस, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान राम ह जानकी मैया के बाल ला पकड़े, बाल ला संवारे बर गिस सिया राम। हमर बोलचाल में कहन त भगवान राम हावे तेन हर जानकी मैया के केस में बाल में सुंदर कंघी करके संवारत हे अउ जानकी मैया ला सजावत हे, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान राम रहय जेन भाव ले जानकी मैया ला सजात हे सिया राम। सुंदर सिरा में पथरा बइठारे बाल ला संवारत हे, हाथ फेरे कंघी करत भगवान राम। का अतका झन आप सब बइठे हो सिया राम, जिकर घर गुड्डू के पापा हावे, नहीं ते गुड्डी के पापा हावे कथे सिया राम। का एकाध दिन गुड्डू के पापा ह, नहीं गुड्डी के पापा किहिस होही कि आ तो गुड्डू के मम्मी, रोज रोज ते ह तो चुंदी मुड़ी ल कोरथस, एक हफ्ता तो ठेका ल मिले ल चुंदी मुड़ी ल कोरे के कथे सिया राम। कोई ल किहिस होही? नहीं कहा है, तब हमला भगवान राम के जीवन चरित्र से सीख लेना चाहिए, कहे सिया राम। पत्नी इच्छा रखे हे, भगवान इच्छा के पूर्ति करे हवे। सुंदर जानकी मैया ला सजाए हे, कहे सिया राम। जैसे सजाए रहे सिया राम, भगवान राम जानकी मैया के श्रृंगार करे, ओकर गोदी में सिर रखे। जैसे सिर ला भगवान राम गोदी में रखे रहे, भगवान राम ला ओतकी बेर झपकी आगे, कहे सिया राम। परमात्मा राम ला ओतका बेर झपकी आए, नींद रहे तो पर गे। समय बीते रहे, ओतका समय स्वर्ग लोक में देवराज इंद्र हे, जेकर बेटा के नाम जयंत हे, कहे सिया राम। जयंत रहे तेन हर अपन पत्नी जयंती के मुख ले सुने रहिस सिया राम। जयंत त ओकर पत्नी ला जयंती घलो कहे गिस। जैसे इंद्र के पत्नी के नाम हे शची सिया राम, पर इंद्र के पत्नी हे तेकर कारण इंद्राणी घलो कहे गिस। जैसे हमन हमर गांव देहात के बोलचाल में कहिथन सिया राम, काकरो नाम बुधारू हे त घरवाली ल बुधियारी कहि देथे, ओसने प्रकार के जयंत त घरवाली जयंती किहिस सिया राम। जयंत रहय अपन पत्नी जयंती के मुख ले सुने रहय, पार ब्रह्म परमेश्वर हावे ये संसार में जन्म ले हे सिया राम, अउ चित्रकूट नामक जगह में परमात्मा हावे ते नर लीला करत हे, कहे सिया राम। जैसे जयंत हावे सुने रहय, जयंत के मन में भगवान के दर्शन करे के प्रबल इच्छा जाग गे। जयंत रहय ते भगवान के दर्शन करे बर चित्रकूट पहुंचिस, कहे सिया राम। जयंत रहय चित्रकूट पहुंचे बर लगिस, सोचत हे जहां भगवान हे वहां पर में सब साधु महात्मा सकलाए होही, दास दासी मन ह सेवा बजात होही, कहे सिया राम। वास्तविक बात, आपके पावन धरा धाम में भगवान हावे ते बिराजे हे सिया राम। आप सब सकलाए हो परमात्मा के दर्शन के खातिर, कथा ला सुने के खातिर, कहे सिया राम। ओसने जयंत घलो सोचिस, जहां परमात्मा होही सब सकलाए होही, चंगा मेला लगे होही, कहे सिया राम। जयंत कहत चले जात हे सिया राम का, आज मेला हे राम, आज मेला हे भराए हो राम। चलो जी प्रभु के द्वार राम। आज मेला हे भराए, चलो जी प्रभु के द्वार राम। आज मेला हे भराए, चलो जी प्रभु के द्वार राम। आज मेला हे भराए, चलो जी प्रभु के द्वार। ये प्रभु के द्वार मा हो राम, हरि के द्वार मा। प्रभु के द्वार मा राम, प्रभु के द्वार मा। मोर रामा के द्वार राम। आज मेला, आज मेला, आज मेला, आज मेला हे भराए, चलो जी प्रभु के द्वार राम। मेला हे भराए, चलो जी प्रभु के द्वार। आज मेला हे भराए, चलो जी प्रभु के द्वार मा। आज मेला हे भराए प्रभु। आज जयंत रहय तेन अइसना सोचत सिया राम चित्रकूट में पहुंचे बर लगिस, कहे सिया राम। जब जयंत चित्रकूट में पहुंचिस, जतका चीज ला सोचे रहिस, वहां कोई चीज नहीं दिखिस सिया राम। जयंत जिहां भगवान होही, साधु महात्मा सकलाय होही सोचिस, दास दासी सेवा बजात होही सोचिस, जतका चीज ला जयंत सोचे रहय, कोई चीज चित्रकूट में पहुंचिन त जयंत ला नइ दिखिस। कहे सिया जयंत रहय तेन हर कथे, यहाँ पर मैं भगवान के दर्शन करे बर आय हंव, पर यहाँ पर मैं देखथों त मोला कोई साधु महात्मा दिखे, ना कोई दास दासी दिखे, एक साधारण नर हर मोला नारी संग में बइठे दिखत हे। कहे सिया राम। एक तपस्वी नर हे सिया राम, जेन अपन तपस्विनी पत्नी के गोद में विश्राम करत हे। जयंत रहय तेन अतका ला देखे, जयंत कथे, यहाँ पर तो मोला भगवान दिखाई ही नइ देथे। कहे सिया राम। आप सब जानथो सिया राम, भगवान राम हरे तेन हर श्री हरि विष्णु जी के अवतार आय। कहे सिया राम। भगवान श्री हरि विष्णु के अवतार भगवान राम सिया राम। अब आप सब जानथो, भगवान नारायण विष्णु जी हावे तेन हर क्षीर सागर के रहइया ए सिया राम। शेष सैया में, शेष नाग में भगवान नारायण हावे ते विश्राम करथे। कहे सिया राम। जब जयंत रहय त पहुंचिस, का सोच के जहां नारायण अवतार ले हे, जयंत रहय जब पहुंचिस त वहां पर में देखथे एक तपस्वी अपन तपस्विनी पत्नी के गोदी में सिर ला रखे हे अउ विश्राम करत हे। जयंत रहय तेन देखिन कथे, ये भगवान तो नइ हो सके। कहे सिया राम। काबर जेन नारायण हावे शेष सैया में विश्राम करत हे सिया राम, तेन ह एक नारी के गोद में विश्राम नइ कर सके। ये जयंत रहय तेन कहेन लगिस। कहे सिया राम। जयंत कथे, ये भगवान नइ हो सके सिया राम। अउ कहीं भगवान होही, भगवान हरे कोन? जेन मोह और माया से मुक्त है, परे है सिया राम, वो परमात्मा है। कहे सिया राम। आज जयंत कथे, ए नारी के संग में हे, भगवान नइ हो सके। अउ भगवान होही घलो, त मैं इंद्रपुत्र जयंत एकर शक्ति के परीक्षण करहूं। कहे सिया राम। जयंत रहय तेन हर भगवान राम के बल के परीक्षा लूहूं किहिस सिया राम। सोच के देखा, ये संसार में अइसे कोई पैदा नइ होय, जेन हर भगवान के परीक्षा ले अउ परीक्षा ले के बाद परीक्षा में सफल हो जाय। कहे सिया राम। जयंत कथे परीक्षा लूहूं। आप सब जानथो, भगवान भोलेनाथ के पत्नी माता सती मैया हर भगवान के परीक्षा ले बर गिस, जेन हर परीक्षा ले में सफल नइ हो सकिस सिया राम। तब सोच के देख लेवे, संसार में जब भोलेनाथ के पत्नी सफल नइ हो सकिस, तब ओकर अलावा कोई दूसरा हावे ते सफल नइ हो सके। कहे सिया राम। जयंत कथे परीक्षा लूहूं, अउ जयंत परीक्षा ले बर तैयार हो गे सिया राम, पार ब्रह्म परमेश्वर। ये संसार में जेन भी ला अगर भगवान मिलिस सिया राम, जेन जीव ला परमात्मा मिलिस सिया राम, तो सिर्फ प्रतीक्षा से मिले हे, परीक्षा से ये संसार में, दुनिया में भगवान कोई ला नइ मिले हे। कहे सिया राम। भगवान मिलिस त प्रतीक्षा से, प्रतीक्षा करिस सबरी मैया, जेन रामचरित मानस के एक नारी पात्र भगवान के इंतजार करत करत पूरा जीवन ला बिता दिस। जवानी से लेके बुढ़ापा तक सबरी मैया सिर्फ और सिर्फ भगवान के प्रतीक्षा करिस। कहे सिया राम। जेन सबरी मैया बुढ़ा गे रहय, लौड़ी धरे धरे रेंगे, रोज रस्ता ला बहारे, रस्ता ला बहार के ओमे फूल ला बिछा के रखे। कहे सिया राम। सबरी मैया फूल बिछा के रोज रस्ता में रखे सिया राम। अउ सबरी दाई कहय, आजे आही हो रामा, काली आही हो राम, संझा आही हो रामा, बिहाने आही हो राम। फुटहा करम ला मोर जगाही राम, मोर घर राम जरूर आही, आही राम। मोर घर राम जरूर आही, आही राम। मोर घर राम जरूर आही। आही, आही, आही राम, आही, आही राम। आही, आही, आही राम जरूर आही राम। मोर घर राम जरूर आही, आही राम। मोर घर राम जरूर आही राम। मोर घर राम जरूर आही, आही राम। मोर घर राम जरूर आही। मोर घर राम जरूर आही, आही राम। मोर घर राम जरूर आही। प्रतीक्षा करे हे सबरी मैया हर सियाराम। जेन सबरी मैया बुढ़ा गे, भगवान के प्रतीक्षा करे बर नी छोड़िस। सबरी दाई हावे ते प्रतीक्षा करत करत रोज कहाय सियाराम, आतेस राम तोला झुलना मा झुलातेंव राम, जूठा मीठा बोइर प्रभु तोला मैं खवातेंव राम। आतेस राम तोला झुलना मा झुलातेंव राम, जूठा जूठा बोइर प्रभु तोला मैं खवातेंव राम। बन पुरवैया मा नैना मोर तरसे राम, तोला देखे बर प्रभु जिवरा मोर तरसे राम। बन पुरवैया मा नैना मोर तरसे राम, तोला देखे बर प्रभु जिवरा मोर तरसे राम। इंतजार करिस सबरी मैया सियाराम। सबरी मैया ला भगवान हावे बुढ़त काल में दर्शन दे बर आइस सियाराम। इंतजार करिस, प्रतीक्षा करिस, कोन? त किहिन लंका जइसे नगर में विभीषण महाराज, जेन हर राक्षस हर कचरा बरोबर भराए रहय, तिहां एके झन संत प्रवृत्ति के रहिन, कहे सियाराम। ओ विभीषण जी महाराज भगवान के प्रतीक्षा करिस, भगवान दर्शन दे बर आइस। पर ये जयंत रहय तेन हर प्रतीक्षा नहीं, परीक्षा के बात करत हे। जयंत रहय तेन परीक्षा ले बर तैयार होगे, कहे सियाराम। परीक्षा ले बर जयंत रहय तेन हर रूप ला बदलिस सियाराम। किहिन सुरपति सुत धरि बायस भेसा, सठ चाहत रघुपति बल देखा, कथे सियाराम। जयंत रहय तेन रूप ला बदलिस सियाराम, कौआ बन गे। वो भी कइसना कौआ, त राजा के बेटा जयंत हावे, कौआ बन गे हे। भगवान के परीक्षा ले बर, कहे सियाराम। कौआ बने जयंत हावे तेन कथे मैं एकर परीक्षा लूं। कौआ बने जयंत परीक्षा ले बर गिस सियाराम। जानकी मैया जेन पथरा में बइठे रहय, ओकर तीर में चल दिस। जयंत हावे समय जाने, अवसर जाने सियाराम। जानकी मैया के पाँव में चोंच मार दिस, कहे सियाराम। जइसे जानकी मैया के पाँव में चोंच मारे हे सियाराम, जानकी मैया के पाँव ले रक्त हावे, खून हावे, बोहाय बर लगिस। जयंत रहय रक्त ला बोहावत देखिस, खून ला बोहावत देखिस सियाराम। जयंत के मन में डर हमागे, कहे सियाराम। जयंत रहय तेन हर कथे, हे भगवान, आज मोर से जाने अनजाने में बहुत बड़े गलती हावे, तेन हर हो गे हे, कहे सियाराम। जयंत रहय तेन हर जइसे चोंच मारे, खून जब बोहावत देखिस सियाराम पाँव ले, जयंत कथे मोर से आज जीवन में बहुत बड़े गलती हो गे, यहाँ पर से मोला चलना चाहिए, कहे सियाराम। जय सियाराम। कोन जानी कोन बेरा छूट जाही डेरा। आज कोन जानी कोन बेरा छूट जाही डेरा राम। ये मन भर के भजन कर ले भैया, तर जाही पपी चोला राम। मन भर के भजन कर ले। ये छूट जाही डेरा राम। कोन जानी कोन बेरा छूट जाही डेरा राम। कोन जानी कोन बेरा छूट जाही डेरा राम। मन भर के भजन कर ले भैया, तर जाही पपी चोला राम। मन भर के भजन कर ले। ये तर जाही चोला राम। रामा सिया राम, रामा सिया राम, रामा सिया, रामा सिया, रामा सिया राम। रामा सिया राम, रामा सिया राम, रामा रामा राम सिया राम। मन भर के भजन कर ले भैया, तर जाही पपी चोला राम। मन भर के भजन कर ले। रामा, ये तर जाही चोला राम। मन भर के भजन करबो रामा, ये तर जाही चोला राम। मन भर के भजन करबो रामा, ये तर जाही चोला राम। आज जयंत रहय तेन हर चोंच ला मारे रहय सियाराम। जयंत रहय तेन वहां पर ले भागे बर लगे रहय। भगवान राम के नींद रहय तेन वतका बेर खुलथे, कहे सियाराम। जय सियाराम। जइसे भगवान राम के नींद खुले रहय सियाराम, जानकी मैया के पाँव ला भगवान राम देखे रहय, कहे सियाराम। जय सियाराम। पाँव ला देखे भगवान राम जानकी मैया के सियाराम। रक्त बोहावत हे, चला रुधिर रघुनायक जाना। भगवान राम रहय रक्त ला बोहावत देखिस, परमात्मा सब बात ला जानत रहिस सियाराम। भगवान राम कथे, जयंत, ते दर्शन करे बर आए रहे, अउ दर्शन करे बर आ करके मोला पहचान नहीं पाए। आज मोर संग में ते छल करके भागत हस, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान राम कथे, जयंत, दर्शन के खातिर आए, लेकिन आ करके ते मोला पहचान नहीं पाए सिया राम। आज हमर संग में ते छल करे अउ जानकी मैया के पाँव में, जानकी के पाँव में चोंच मार के ते छल करके भागत हस, परीक्षा ले बर चाहे हस, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान राम रहे ते जयंत ला कथे, जयंत, जेन छल करे हवस, येकर सजा तो तोला मिलना आवश्यक हे, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान राम रहे तेन हर जयंत के ऊपर में क्रोधित हो गे सिया राम। अउ परमात्मा हवे, भगवान जय राम हवे, जयंत के ऊपर में क्रोधित होइस, तब वो जगह में, जेन जगह जानकी मैया बइठे हे सिया राम, वो जगह में दू ठन तिनका हे, कहे सिया राम। जय सिया राम। मानस किहिस सिंक धनुष सायक संधाना। राम हावे जब जयंत के ऊपर में क्रोधित होइस सिया राम, तब भगवान राम रहे, जानकी मैया बइठे हे ओकर जगह बगल में सिया राम, सिंक हावे, अउ सिंक किहिस काला, तो सिंक कहे जाथे कुश ला, कहे सिया राम। जय सिया राम। अउ कुश कथन काला, त हम सब जानथन सिया राम। अभी वर्तमान में पितृपक्ष चलत हे, अपन पूर्वज मन ला, पुरखा मन ला तरिया में, नदिया में जब हमन हर लोटा में पानी दे बर जाथन सिया राम, तब लोटा संग में जे कुश ला लेके जाथन, वही कुश सिया राम। भगवान राम दू ठन कुश ला जमीन ले उठाइस, कहे सिया राम। जय सिया राम। दू ठन कुश ला भगवान राम जमीन ले उठाइस सिया राम। एक ठन कुश ला धनुष बनाइस, दूसरइया कुश ला बाण बनाहे, कहे सिया राम। जय सिया राम। वो कुश के धनुष अउ बाण भगवान राम बनाइस सिया राम। अउ ब्रह्म मंत्र ले अभिमंत्रित करिन, किहिन प्रेरित मंत्र ब्रह्म शर धावा। जइसे ब्रह्म मंत्र ले वो कुश ला अभिमंत्रित करिस सिया राम, कुश रहय तेन हर ब्रह्मास्त्र में बदल गे, कहे सिया राम। जय सिया राम। जइसे कुश रहय ब्रह्मास्त्र में बदले सिया राम, जयंत के पाछू में भगवान राम छोड़ दिस। जयंत रहय तेन देखथे कि आज भगवान हावे तेन हर ओला कुश के ब्रह्मास्त्र बना के मार दे हे सिया राम। जयंत रहय तेन हर भागे बर लगथे, कहे सिया राम। जय सिया राम। जयंत भागे बर लगिस, कुश रहय ब्रह्मास्त्र बने दौड़ाए बर लगिस सिया राम। जयंत कथे, हे भगवान, आज तो मोला भगवान स्वयं मार दे हे, लगथे मोर जिंदगी रूपी डोंगा इही का डूब जही, कहे सिया राम। जय सिया राम। अजी बूड़ गे रे डोंगा बूड़ गे राम, नैया बूड़ गे रे संगी राम। गाले गाले सिया राम, जपले जपले सिया राम। गाले गाले सिया राम, भजले भजले सिया राम। गाले गाले सिया राम, भजले भजले सिया राम। बूड़ गे रे डोंगा बूड़ गे राम, बूड़ गे रे डोंगा बूड़ गे रे, नैया बूड़ गे रे संगी राम। गाले गाले सिया राम, जपले जपले सिया राम। गाले गाले सिया राम, भजले भजले सिया राम। गाले गाले सिया राम, भजले भजले सिया राम। हरे रामा सिया राम हो राम जो रामा सिया राम हो राम। रामा सिया राम हो राम, रामा सिया राम हो राम। रामा भजो सिया राम, सिया राम हो राम। अंधरा के आँखी लुलवा के बैसाखी, परी आँखी के तारा राम। राम सिया राम हो राम। बांझ के बेटा दुखिया के सहारा, मोर जीवन के आधारा राम। राम सिया राम। अंधरा के आँखी लुलवा के बैसाखी, परी आँखी के तारा राम। राम सिया राम हो राम। बांझ के बेटा दुखिया के सहारा, मोर जीवन के आधारा राम। राम सिया राम हो राम, राम सिया राम। मात के रे संगी मात के राम, मात के रे संगी मात के रे संगी मात के बगिया राम। गाले गाले सिया राम, जपले जपले सिया राम। गाले गाले सिया राम, भजले भजले सिया राम। गाले गाले ब्रह्मास्त्र रहय सियाराम, भगवान राम रहय जइसे ब्रह्मास्त्र ला मारे हे सियाराम, जयंत रहय तेन वहां पर में दौड़े बर लगे सियाराम, ब्रह्मास्त्र रहय तेन दौड़ाए बर लगे कहे सियाराम। जयंत सोचत हे कि हे भगवान, अइसे कोन सा काम करों जे काम से मोर आज ये प्राण हावे तेन हर बाँच जाए कहे सियाराम। जयंत रहय तेकर पीछू में ब्रह्मास्त्र दौड़े हे सियाराम। जयंत आगे आगे, ब्रह्मास्त्र पीछे पीछे दौड़े बर लगिस। आज जयंत सोचत हे कि हे भगवान, अइसे कोन सा काम करों जेकर से ये मोर प्राण हावे तेन हर बाँच जाए कहे सियाराम। जयंत रहय तेन भागे बर लगे सियाराम। ये जगह में एक ठन बात आप सब सोच के देखा, भगवान राम हावे तेन हर सियाराम, जयंत ला मारे बर एक कुश के ब्रह्मास्त्र बनइस। आखिर भगवान राम हावे एक कुश के प्रयोग करिन त करिन काबर कहे सियाराम। आप सब जानथव, कुश के प्रयोग करे के पीछे एक कारण हे सियाराम। आप सब जानथव, जानकी मैया हावे तेन हर, सीता मैया हावे तेन हर सियाराम, काकर बेटी आय कहे सियाराम। सीता मैया काकर बेटी हे? काकर बेटी हे सीता मैया हर सियाराम? लेन बताओ ना, काकर बेटी हरे? जनक जी महाराज के। सही बात। पर सीता मैया ला जनक जी महाराज हावे तेन हर जनकपुरी में अकाल पड़िस सियाराम, तो साधु महात्मा मन कहिन जनक जी ला कि जनक महाराज, आप अपन जनकपुरी में खेत खार में हल चलाव, अउ जब हल चलाहू त आपके हल चलाए से बरसात होही, ये जनकपुरी के अकाल हर दूर होही कहे सियाराम। जनक जी महाराज हावे तेन हर हल चलइस सियाराम। जब नांगर ला चलात रहिस जनक जी महाराज, त कहिन एक जगह में जाके नांगर के फर हर, हल के फर हर जाके फंस गे सियाराम। जगह के मिट्टी ला हटाए गिस, वो जगह के मिट्टी ला हटाए गिस सियाराम, तब एक मटकी में एक कन्या मिलिस कथे सियाराम। एक मटकी में एक कन्या मिलिस सियाराम, जेन कन्या के पालन पोषण ला राजा जनक जी महाराज करिन, जेकर नाम सीता होइस कहे सियाराम। जन्म देने वाले से पालन पोषण करने वाला बड़े सियाराम। जनक जी महाराज पालन पोषण करिस तब जनक जी महाराज के पुत्री घलो के। पर आप सब जानथो, सीता मैया हावे ये धरती में समाए रहिस, त धरती मैया के घलो बेटी हे कहे सियाराम। सीता मैया धरती मैया के बेटी घलो के। अउ कुश कहाँ जागे रथे? किहिन कुश घलो के धरती में जागे रथे कहे सियाराम। तब सीता मैया धरती मैया के बेटी, अउ कुश हो गे धरती मैया के बेटा। कोन से कुश? जेन ला हमन पितृ पक्ष में प्रयोग करथन सियाराम। मैं माता सीता के बेटा कुश होइस, तेकर बात नइ करत हंव कहो सियाराम। वो कुश धरती मैया के बेटा हो गे सियाराम। आप सब जानथव, भाई के हाथ में बहिनी हावे तेन हर रक्षाबंधन बांधथे कहे सियाराम। भाई के हाथ में बहिनी रक्षाबंधन बांधथे, जेन ला राखी कहिथन। जेन दिन बहिनी रक्षाबंधन बांधथे त भाई कहे रथे, बहिनी, ए रक्षाबंधन ला ते मोर हाथ में बांधत हस सियाराम, एकर मैं कसम खात हंव, तोर हमेशा रक्षा करहूं, तोर सदा सुरक्षा करहूं कहे सियाराम। आज यही कारण घलो भगवान राम कुश ला भेजे हे सियाराम कि जा रे कुश, तोर बहिनी सीता संग में वो जयंत हावे ते छल करे हावे, ते हर बदला लेके आबे कहे सियाराम। आज जयंत रहय तेन हर सियाराम, कुश दौड़ा हे, जयंत भागे हे, स्वर्ग लोक के रास्ता ला जयंत पकड़े बर लगिस कहे सियाराम। झुमुक साय रे ला राम जी, साय रे ला राम। झुमुक साय रे ला राम जी, साय रे ला राम। झुमुक साय रे ला राम जी, साय रे ला राम। झुमुक साय रे ला राम जी, साय रे ला राम। झुमुक साय रे ला राम जी, साय रे ला राम। झुमुक साय रे ला राम जी, साय रे ला राम। जोहार, जोहार, जोहार लगाओं मैं तोर राम, जोहार लगाओं मैं तोर राम। जोहारी, जोहारी लगाओं मैं तोर राम, जोहारी लगाओं मैं तोर। मुख सायर ला राम जी, सायर ला राम, मुख सायर ला राम जी, सायर ला राम। मुख सायर ला राम जी, सायर ला राम, मुख सायर ला राम जी, सायर ला राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो। मुख सायर ला राम जी, सायर ला राम, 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 मुख सायर ला राम जी, सायर ला राम। आज जयंत रहाय तेन हर वहां पर ले भागे हे सियाराम। भागते भागते जयंत रहाय तेन हर सोचथे हे भगवान, आज मोर जिंदगी में संकट आ गे हे, विपत्ति हावे तेन हर आ गे हे, कहे सियाराम। जयंत रहाय तेन हर सोचथे कइसना प्राण बचाओं। जयंत रहाय तेन विचार करिस सियाराम। आज सोचिस एक बात, जब भी काकरो जीवन में संकट आथे सियाराम, सबले पहिली वो घर परिवार के तीर में जाथे, कहे सियाराम। जयंत घलो कथे, क्यों ना मोर जीवन में संकट आहे सियाराम, एकर समाधान मोला मैं घर में चलथों, मोला मिल जही, कहे सियाराम। जयंत रहाय तेन हर स्वर्ग पहुंचे बर लगिस सियाराम। धरि निज रूप गयहु पितु पाही। जयंत रहाय कौआ के रूप ला त्यागिस, अपन वास्तविक रूप में आइस सियाराम। अउ जयंत रहाय स्वर्ग लोक पहुंच के देवराज इंद्र के चरण में जाके पिता के चरण में गिर के कथे, त्राहि माम पिताजी, त्राहि माम, रक्षा करो मोर, रक्षा करो, कहे सियाराम। आज जयंत रहाय पिता के चरण में गिरे, कथे पिताजी, आज मोर जीवन में संकट आ गे हे, विपत्ति आ गे हे सियाराम, आप मोर प्राण ला बचा लेतेव, कहे सियाराम। पिता रहाय पुत्र के बात ला सुने, कथे का बात होगे जयंत, जेकर कारण आज तोर प्राण संकट में पड़ गे हे, अइसे कोन सा कार्य ते कर डरे हस, कहे सियाराम। जयंत रहाय तेन कथे काला बताओं पिताजी, चित्रकूट के बात हे सियाराम, मैं भगवान के दर्शन करे बर गेंव सियाराम, भगवान ला पहचान नइ पाएंव, ओकर शक्ति के परीक्षण करे बर सियाराम, बल के परीक्षा ले बर कौआ के रूप बनाएंव, कहे सियाराम। जयंत कथे मैं भगवान के परीक्षा ले बर सियाराम कौआ बन गेंव, अउ जानकी मैया के पाँव में चोंच ला मार देंव सियाराम। जइसे मैं चोंच ला मारे हूँ पिताजी, भगवान राम मोर पीछे कूद के ब्रह्मास्त्र छोड़ दे हे, कहे सियाराम। पिता रहाय पुत्र के बात ला सुनथे, कथे बेटा, आज तोर से ये का गलती होगे जयंत? जेन भगवान सन में ये संसार के प्रत्येक जीव हर जुड़ना चाहथे सियाराम, वो परमात्मा संग में ते छल कर डरे बेटा। आज जेन परमात्मा सन में ये संसार के प्रत्येक व्यक्ति जुड़ के रहना चाहथे, कोई गलती करथे त भगवान के शरण में जाथे जयंत, पर ते हर आज अइसना गलती करे कि स्वयं परमात्मा संग में छल कर डरे, कहे सियाराम। पिता रहाय ते पुत्र ला कथे बेटा, तोर कर्म ला देखथंव त तोर कर्म ला देख के मोला बड़ा ग्लानि होथे बेटा। आज जेन परमात्मा ये जगत के कल्याण करने वाला हे जयंत, वो परमात्मा संग में ते छल कर डरे, कहे सियाराम। देवराज इंद्र कथे जयंत, तोर कर्म अइसना हे बेटा कि तोर कर्म ला देख के मैं चाहते हुए भी तोला स्वर्ग लोक में जगह नइ दे सकूं। मैं कतको प्रयास करहूं जयंत, पर तोर जिंदगी ला, तोर प्राण ला मैं चाह कर भी बचा नइ सकूं। समय हावे ते स्वर्ग लोक ले चले जा, कहे सियाराम। पिता रहाय पुत्र ला अपन घर ले निकाल देथे सियाराम। देवराज इंद्र कथे बेटा जयंत, तोर गलती के देखे ये स्वर्ग लोक के दरवाजा तोर बर हमेशा के लिए बंद हो गे हे बेटा। ते ये स्वर्ग से चले जा, कहे सियाराम। आज पिता रहाय ते पुत्र ला घर से निकाल दिस सियाराम। देवराज इंद्र किहिस, आज मैं तोर अगर गलती ला क्षमा कर दूं अउ तोला मैं बचा लूं सियाराम, एक समय अइसे आ जही जयंत, जब ते हा आज ये गलती ला करे हस, आज अगर तोला मैं बचा लूं, आने वाला समय में ते एकर से बड़े गलती करबे कहे सियाराम। जयंत रहय तेला पिता हवे घर ले भगा दिस सियाराम। पर का सोच के देखो, आज काकरो घर के बेटा गलती करके आतिस त का दाई ददा हवे लइका निकालतिस? नहीं निकालतिस। आज काकरो बेटा गलती करके आय, दाई ददा पहिली कहितिस, "एके झन मोर हाड़ी कस सीता हरस रे, अगर तोला गलती करे हस घर ले निकाल देबो, त काकर थोथना ल देख के जीबो," कथे सियाराम। जय सियाराम। आज के दाई ददा मन नहीं निकालतिस लइका गलती करतिस त। हाँ, दाई ददा सियान हो जातिस, त ये बात के गारंटी हे, 10 में से दू झन बेटा दाई ददा निकाल देथे कथे सियाराम। आज दाई ददा गलती कर लिही, लइका स्वीकार कर लिही, पर दाई ददा सियान हो गे, दाई ददा के सियान होय के बाद में माँ बाप खटिया म पच जाय या लइका मन बर्दाश्त नहीं करे। दाई ददा आधा रात को 12 बजे कहीं कहय, अब्बड़ के शरीर में पीरा उहार गे हे बेटा, शरीर में अब्बड़ दर्द होथे, डॉक्टर ला बुला देते, सूजी पानी लगा देते, दाई ददा कोई कहे सियाराम। अतका बात ला कोई दाई अउ ददा कही जाय, बेटा अउ बहू तन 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 करत आ जथे, तन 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 करत ही अउ कही का, ए रात कुन 12 बजे तुमन ला का तमाशा सूझे हे? सारी दुनिया के जीव मन हावे तेन अतका बेर सुते बर जाथे, अउ तुमन ला रात कुन 12 बजे ये तमाशा सूझे बर जाथे कही सियाराम। जय सियाराम। आज दाई बाप हावे अगर उल्टा जवाब कही दे दे सियाराम, दाई बाप कहीं उल्टा कही दे, बेटा, शरीर में दर्द हावे तेकर सेती कहत हन रे, त अइसना करत झंडा बेटा घलो हे सियाराम, जेन हर दाई बाप ला खटिया म पटक दिही, अउ नहीं त लात मार के घर ले निकाल दिही, अइसनो बेटा घलो हे कहे सियाराम। जय सियाराम। सोच के देखन, जनम देवइया दाई, जेन हर 9 महीना गर्भ में लइका ला रखिस सियाराम, कतको तकलीफ ला पइस, कतको दुख ला पइस सियाराम, लेकिन लइका ला गर्भ में रखे रखे महतारी कभू नहीं किहिस कि ते मोर पेट में गर्भ में हावस बेटा, मोला ते अब्बड़ दुख देवत हस, अब्बड़ मोला सतावत हस कथे सियाराम। जय सियाराम। महतारी हावे गर्भ में लइका हे, कभू कहीं नहीं किहिस सियाराम। पर महतारी सियान हो गे, दाई ला अगर बेटा ला पोसे पारी आ गे सियाराम, बेटा के माँ बाप ला पोसे पारी आ गे, त आज दाई अउ बाप ला घर ले निकाल देथे। अब अपन दूनों परानी लोग लइका संग घर में रहि जथे कहे सियाराम। जय सियाराम। माँ हरे कोन सियाराम, जे 9 महीना ले गर्भ में रखिस, माँ कोन? अजी 9 महीना ले कोख में रखथे हो राम। कतको जोखिम सहिथे हो राम। नवा जनम देथे ता कोनो हो राम। दाई ओला कहिथे हो राम। बाप के पद विद्वान बनाथे हो राम। कसनो अंगूठा छाप हो राम। सुख मा दुख मा कभू कभू तुम हो राम। झन भूलव माँ बाप हो राम। झन भूलव माँ बाप ला हो राम। झन भूलव माँ बाप ला हो राम। झन भूलव माँ बाप ला हो राम। सोच के देखन ये जमाना कइसना हे। जेन माँ अउ बाप बेटा ला पालन पोषण करके पढ़ा लिखा के बड़े कर दिस सियाराम, जेन माँ बाप हर लइका के पालन पोषण करके ओला बड़े कर दिस, एक समय अइसे आ जथे, दाई बाप ला जब लइका ला पाले पोसे के पारी आथे सियाराम, लइका रहय दाई बाप ला घर ले निकाल देथे कहे सियाराम। सियाराम। आज जमाना कइसना हे सियाराम। जियत ले माँ बाप ला लइका हावे तेन अन्न के दाना बर तरसा डारथे। सोच के देखन, अभी 15 दिन के पितृ पक्ष हावे तेन चलत हे कहे सियाराम। जय सियाराम। 15 दिन के पितृ पक्ष चलत हे सियाराम। जियत ले माँ बाप वो बेटा बहू सास ससुर ला नी खवइस, अउ दाई ददा ल पितर माने के होगे ता पूछ मत, अरोसी परोसी घरोसी, अपन गांव में जतका झन झन बनथे सियाराम, सब ला नेवता पठोथे, मोर दाई ददा ल पितर मानत हों कहिके। कहिए सियाराम। जय सियाराम। सब ला नेवता पठोथे सियाराम। पितर माने के होगे, 5 किलो आटा लेके लानथे, अउ 5 किलो उरिद दाल लेके लानही, काबर? बरा अउ सुहारी रांधे बर। कहिए सियाराम। जय सियाराम। 5 किलो आटा, 5 किलो उरिद दाल के बरा, सब ला सान डरिस, बरा सुहारी रांध डरिस। पूजा करे बेर होइस सियाराम, एक थारी में अतकी अकन भात, तिही दार अउ तोरई के साग, 5 किलो आटा के सुहारी अउ 5 किलो दार के बरा रांधे। पूजा करे बर सात ठन सुहारी, त सात ठन बरा। कथे सियाराम। जय सियाराम। घर के महती म आचमन दिस सियाराम, अउ ओला दूनों हाथ में सान ले, हाथ में सियाराम, मुठा में पकड़े हे, अउ घर के माटी में तनिया दिस, हरिया के छानी फेंक के कहाथे, आ, कोन ला बलावत हन? कौआ। मैं ये नहीं कहा कि पितृ नहीं मानना हे सियाराम। पितृ पक्ष साल भर में एक 15 दिन ऐसे समय, जहाँ हमर पितर मन हर वहाँ देवलोक से निकल करके ये मृत्यु लोक में हमन ला दर्शन देवे, हमर घर परिवार के मन कैसे करत हे, हाल चाल ला देखे बर हमर पुरखा मन हर आथे। कहे सियाराम। ये पितृ पक्ष में हमर पुरखा मन आथे सियाराम। पर सोच के देखन, जियत माँ बाप नी खवाए, अउ दाई ददा मर गे, अरोसी परोसी घरोसी दुनिया भर ला बुला के मन पितर खवावन। पितृ पक्ष में खवाना हे, चलो ठीक बात, खवाना हे, पर जियत पहिली माँ बाप ला खवा, ओकर बाद ते पितर ला मानबे। कहे सियाराम। पछतावे हो राम, दाई ददा ला तैं रोवाबे, पछतावे, दाई ददा ला तैं रोवाबे, पछतावे, दाई ददा ला तैं रोवाबे। जियत मा हँसावत रहिबे, कभू झन भुलाबे राम। जियत मा हँसावत रहिबे, कभू झन भुलाबे। पछताबे, दाई ददा ला तैं रोवाबे, पछताबे, दाई ददा ला तैं रोवाबे, पछताबे, दाई ददा ला तैं। सेवा करना हे त जियत माँ बाप के सेवा करन सियाराम। हमला पितृ मानना हे, लेकिन एक निवेदन हे, दाई ददा ला तो पितर मानना, अच्छा मानना हे सियाराम, पर दाई ददा ला जियत जियत कभी अन्न के दाना बर तरसाना नहीं हे। कहे सियाराम। जय सियाराम। जय सियाराम। जय सियाराम। माँ बाप ये संसार के पहले भगवान हे सियाराम। माँ बाप के सम्मान करना चाहिए। कहे सियाराम। हो राम, दाई ददा ला तैं झन रोवाबे राम, पछताबे, पछताबे। रोवाबे राम पछताबे, दाई ददा ला झन तैं रोवाबे राम। पछताबे, दाई ददा ला झन तैं रोवाबे राम। जियत मा हँसावत रहिबे, कभू झन भुलाबे राम। जियत मा हँसावत रहिबे, कभू झन भुलाबे राम। पछताबे, दाई ददा ला तैं झन रोवाबे राम। पछताबे, दाई ददा ला झन तैं रोवाबे राम। पछताबे, दाई ददा ला। आज महापरमे जयंत हावे सियाराम, जेन ला पिता घर ले निकाल दिस, जयंत रहा ते सोचथे, हे भगवान, आज मैं संकट में पड़े हूँ, घर में गए हूँ, घर में कोई नहीं रखिस मोला, आज पिता हावे तेन घर ले निकाल दिस, कहे सियाराम। जय सियाराम। जयंत रहाय तेन घर में गिस, पिता निकाल दिस। जयंत रहाय तेन हर वहां पर ले गिस, कहाँ? ब्रह्मलोक। ब्रह्मा जी ला जाके बताइस सियाराम। ब्रह्मा जी घलोक वहां से भगा दिस। जयंत रहाय तेन कैलाश गिस, भगवान भोलेनाथ कर, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान भोलेनाथ ला जा करके बताइस सियाराम। भगवान भोलेनाथ घलोक जयंत ला वहां पर ले भगा दिस, कहे सियाराम। जय सियाराम। जयंत रहाय तेन भोलेनाथ भगइस, जयंत रहाय रस्ता व्याकुल भागत रहाय। उही रस्ता ला देव ऋषि नारद हरि गुण गावत अउ बीना बजावत आवत हे, कहे सियाराम। जय सियाराम। देव ऋषि नारद रहाय तेन हर जयंत ला देखिस, सब बात ला पूछिस, सब बात ला जयंत बताइस। नारद जी कथे, जयंत, ये ब्रह्मास्त्र तोला मारे बर नहीं आहे, बल्कि तोला तारे बर आहे सियाराम। ते तुरंत जा भगवान के शरण में और जा करके शरणागत हो जा। भगवान वो भक्त वत्सल हे सियाराम, जेन शरण में आही ओला भगवान हावे अवश्य क्षमा करथे, कहे सियाराम। जय सियाराम। जयंत ला भगवान राम के पास में नारद जी पठोइस। नारद जी के पठोए जयंत रहाय तो भगवान राम के शरण में जाके शरणागत होगे, कथे, प्रभु, अतुलित बल अतुलित प्रभुताई, मैं मंदमती जान नहीं पाई, कथे सियाराम। जय सियाराम। जयंत कथे, हे करुणा निधान परमात्मा, मैं आपके शक्ति ला पहचान नहीं पाएंव प्रभु, अउ आज आपसे छल कर डरे हंव, क्षमा मांगे बर मैं आपके शरण में शरणागत हंव, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान राम किहिस, जयंत, सजा तो मिलही, काबर ते कर्म करे हस। जयंत ला किहिस, ते चोंच काबर मारे तेला बता। जयंत कथे, प्रभु, सबले पहिली मैं चोंच में ए सेती मारेंव सियाराम, आपके प्रभाव ला देखे बर। भगवान राम कथे, देखेस प्रभाव ला? जयंत किहिस, प्रभु, जतका सोचे नहीं रहेंव, ओकर ले जादा आपके प्रभाव ला देख डरेंव, कहे सियाराम। भगवान राम कथे, त दोबारा काबर आहस? जयंत कथे, स्वभाव देखे बर। मैं बोला, नारद जी बताए हे, आप भक्त वत्सल हो, शरणागत ला क्षमा करने वाला हो। मैं शरण में आहूं प्रभु, क्षमा मांगे बर मोला विश्वास हे, मैं गलती अवश्य करे हंव, लेकिन क्षमा मोला मिलही, कहे सियाराम। आज जयंत के आंखी में वो ब्रह्मास्त्र हावे, तेन हर जागे लगथे सियाराम। एक नयन करि तजा भवानी, जयंत के एक ठन आंखी ल वो ब्रह्मास्त्र फोड़ दिस। भगवान भोलेनाथ माता पार्वती ल किहिस, पार्वती, वइसे तो जयंत के करम हर ओला मृत्यु दंड दे दे के लइक रिहिस हे, ओला मृत्यु दे दे के लइक रिहिस हे, पर तोहा क्षमा के एक हर भगवान के बारे में बताए हे सियाराम। जयंत कहाँ गे हे? शरणागत होए भगवान राम के शरण में। दोहा क्रमांक 1 हर कहिथे, अति कृपालु रघुनायक सदा दीन पर नेह। परमात्मा हावे तेन हर जेन शरण में आही ओ शरणागत ला क्षमा करही सियाराम। आज जयंत पाप करिस, पर जयंत के पाप के भार भगवान के शरण में जाके शरणागत होए से कम होगे सियाराम। एक आंखी ल फोड़ के भगवान राम क्षमा कर दिस। जीवन दान जयंत ला मिल गे, कहे सियाराम। जय सियाराम। आवन पीलावती संकेत कर चुके हे, समय समाप्त होने वाला हे। प्रसंग ला विराम देथों सियाराम, और अंतिम भजन फिर आप सबके बीच से विदा कहों सियाराम। जय सियाराम। अंतिम भगवान देवाधिदेव महादेव के भजन आय सियाराम। आप सबसे निवेदन हे, आप सबके दोनों हाथ ऊपर, अउ भगवान के भजन में आप सबके दोनों हाथ ऊपर होके ताली बजना चाहिए, कहों सियाराम। जय सियाराम। चलो, सबले पहिली सबो जन से निवेदन, अपन अपन हाथ ला टांगो, ले टांगो ना, ले टांगो, शीघ्रता करो, पीलावती संकेत कर चुके, समय निकल गया डोकला वाला कहिके। ले टांगो दाई हो, आजे भर अउ काली भर टांगना हे, परन दिने जगह आके टांगहू, पूरा छाती भर हल्ला हो जाही। ये फलाना घर के बइहा के कारे कथे सियाराम। जय सियाराम। दोनों हाथ ऊपर सियाराम। अइसे टांगो कि ऊपर वाला जल्दी ऊपर तक जाए कथे सियाराम। जय सियाराम। मतलब अइसा नहीं, अइसे टांगो कि ऊपर वाला ला पाए बर सबले पहिली अघवा बन जान सियाराम। एक बार जोरदार जयकारा अउ सबके दोनों हाथ ऊपर। ले ना, अपन निवेदन करे लागना चाहिए। आप सब राम भक्त हो, राम कथा के श्रोता हो। ले दोनों हाथ ऊपर, बोल राजा रामचंद्र की, उमापति महादेव की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला की। जेकर नहीं हे तहू मन टांगत हे सियाराम। जय सियाराम। घर वाला कोन? ये शरीर में जेन प्राण में बसे हे, वो परमेश्वर सियाराम। पहिली ये परमेश्वर, तेकर बाद तो बिहाव करिस ते परमेश्वर। कहे सियाराम। जय सियाराम। चलो दोनों हाथ ऊपर अउ भजन में आप सबके बीच में अंतिम भजन हे सियाराम, भगवान भूत भावन भोलेनाथ के। बोल डमरू वाले की जय हो। मोर महादेव हो राम, डमरू बजावत आबे राम। ये मोर भोले बाबा हो राम, बइला मा चढ़ के आबे राम। लेन टांगो ना, तभी तो चलही। निवेदन हे सियाराम। बोल भूत भावन भोलेनाथ की जय। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा। बोलिए राजा रामचंद्र की जय हो।